मुख्यमंत्री भूपेश बघेल आदिवासी मन के हक अउ हित के रक्षा बर सरकार ल बताए हे प्रतिबद्ध। कहिस के आदिवासी समाज ल संवैधानिक अउ कानूनी अधिकार देवाए बर हर कदम उठावत हे राज्य सरकार। किसान आंदोलन के समर्थन म भारत बंद के बाद पूर्व मंत्री बृजमोहन के आइस बयान। कहिस, केवल कुछ लोगन के जिद के परिणाम हे किसान आंदोलन, आम किसान ले नइ हे कोनो लेना देना। पाछू दिन रायपुर के होटल म मिले डॉक्टर के शव मामला म खुलासा, दोस्त ही निकलिस हत्यारा। मां के संग अवैध संबंध के चलते उतारे रहिस मौत के घाट। राजिम म किसान महापंचायत के होइस आगाज, प्रदेश म पहुंचे लगिस देश भर के किसान नेता। किसान आंदोलन म शामिल होए बर समाज सेविका मेधा पाटकर पहुंचिस राजधानी। जनरल प्रमोशन ले लइका मन के भविष्य अंधकार के कुआं म ढकेले जाए के बात कहत हुए जांजगीर के युवा रायपुर के बूढ़ा तालाब म करत हे भूख हड़ताल। पांचवीं अउ आठवीं बोर्ड परीक्षा ला खत्म करे ला छात्र मन बर बतात हे घातक। बीजापुर के इंटर स्टेट कॉरिडोर पामेड़ से लगे सीआरपीएफ 196 बटालियन कैंप म नक्सली मन करिन हमला। नक्सली मन कति ले करे गए फायरिंग के बाद जवान मन घलो दिहिन जवाब। मंझनिया 12 बजे तक जारी रहिस फायरिंग। न्यायधानी के खस्ता हाल सड़क ल लेके दायर जनहित याचिका ऊपर सुनवाई करत हुए हाई कोर्ट पूरा प्रदेश के सड़क मन के बदहाली के लिहिस स्वतः संज्ञान, नवा जनहित याचिका दर्ज करे बर दिहिस आदेश। धमतरी म एक दरुहा बाप ल बेटा उतारिस मौत के घाट, आए दिन दारू पी के घर म करत रहिस विवाद, ईंटा ले मार के करिस हत्या। अउ कोरोना के बाद शुरू होए बस संचालक मन के द्वारा सवारी मन ले वसूले जात हे मनमाना किराया। जारी नियम अउ गाइडलाइन ल दरकिनार करत हुए करे जात हे बस के संचालन। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।